न्यूज़ 36 के जम्मो देखइया दर्शक मन ला नीरज के जय जोहार। स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। कोरोना संक्रमण म शिक्षा व्यवस्था ला सुचारू रूप से चलाए बर प्रदेश म ऑनलाइन अउ ऑफलाइन कक्षा संचालन बर दिशा निर्देश जारी कर दिए गए हे। स्कूल बंद होए के बीच वैकल्पिक व्यवस्था म छात्र मन के पढ़ाई कराए जाही। आयुक्त लोक शिक्षण संचालनालय कति ले जम्मो जिला शिक्षा अधिकारी मन ला निर्देश जारी कर दिए गए हे। आदेश के मुताबिक, पहिली के जइसे ही ऑनलाइन म पढ़ाई के संग मोहल्ला क्लास अउ पारा क्लास के संचालन पाछू बछर के जइसे ही करे जाही। कक्षा म विद्यार्थी मन के उपस्थिति घलो लिए जाही। मोहल्ला क्लास म शिक्षक मन के रोस्टर के अनुसार ड्यूटी लगही। एकर संगे संग प्रति माह विद्यार्थी मन के टेस्ट घलो लिए जाए के आदेश जारी करे गए हे। संग म सेतु अभियान प्रारंभ करे गए हे, जेकर अंतर्गत विषयवार अध्ययन प्रारंभ कराए जाही।